माँ, तू भी? हाँ, क्यों म्हारे घर का ताला लगवाण लाग रही सै, हैं? बहू फांसी खाण तैयार हो रही सै, मेरे तो बेटे का घर मुंद जागा, कड़े ब्याहूंगी, ये तो ब्याहण जोगा भी ना रह रह्या यो। और माँ, जब मैं मर जांगी तो? मैं तेरी बेटी कोनी? ए, कर्मां आळ्यां की बेटी मरै सै, अर इसा दिन आ जा, निहाल हो जा। मर जांदी तो रांद कट जांदी। बात सुण ले, मैं न्यू सोचूं थी अक टिक्की टुकड़ा खा लेगी तू, तन्नै तो बहू कै छाती में पां लगा लिए। कुलदीप। हाँ अब्बू। आ गया बेटा? आ गया, दिल तक नहीं आता रहा। हाँ भाई, चेहरा क्यों लटका राख्या है, के बात सै? और कोई थोड़ी बूझेगा। किम्मे कोनी बाबू, इसी किम्मे बात कोनी। अब तो बताओ भी तो, के बात सै? नौकरी तै काढ दिया बाबू। नौकरी तै काढ दिया? क्यों भाई? न्यू बोल्या भाई, जरूरत कोनी, ज्यादा स्टाफ हो रहा है। मशीन मशीन इसी आ रही बाबू, उन तै काम कर ले, किमे एआई आ रहा है, उस तै कर ले। न्यू बोल्या भाई, क्यों फालतू में 23,000 रुपये लगाऊं? यो एआई के हो है भाई? सॉफ्टवेयर हो है बाबू एक। तो बेटा, घर का गुजारा किस ढाळ चाल रहा फिर? वा टेंशन मेरे हो रही है बाबू। एक दो जगह और करया अप्लाई, देखां बन जाएगी तो बात। बेटा, ये बस विक्की भी किमे काम कोनी करता। ठीक सै ले, ज्यादा टेंशन ना ले। भगवान जो करेगा, ठीक ए करेगा। टेंशन के लिए थोड़ी हो बाबू, टेंशन तो आपे हो जाए। घर में कोई कमाणिया तो कोनी। कोई बात नहीं बेटा, और किते देख लिए, के देश पाणी का भरया है। एकदम किते कोनी मिला बाबू, हाथों हाथ। टाइम लग गया। के हो गया तो? ज्यादा चिंता करे तो किमे हो जाए बेटा, न्यू बता। के सुणन लाग रही हूँ मैं? के सुणन लाग रही? नौकरी छूट गई। तो सुण ली तो मेरे तै के पूछे? न्यू अचानक किस तरह? एक महीना ही ब्याह नै होया है, एक महीने में नौकरी भी छूट गई। नौकरी छूटण खातर 10 साल चाहिए के ब्याह नै? किसी बावली बात करे तू? स्टाफ की कोनी जरूरत थी, एक्स्ट्रा लागे उन्हें काढ दिया। बता, मेरा हाथ में के कोई? मेरे घरक्यां नै ना थारी नौकरी देख के ही ब्याही थी मैं उरे। माँ नै अर भाई नै न्यू सोची थी छोरी सुख पावैगी, एक महीने में नौकरी छूट गई। मन्नै ना लाग्गै अक थम कोई नौकरी लाग रहे थे। मेरे तै ब्याह करया था कि नौकरी तै ब्याह करया था? मन्नै देख के गए होंगे, मेरे तै करया होगा ब्याह तेरा। ना, तेरे तै कोनी करया ब्याह, ब्याह तो नौकरी गैल करया था। अर थम सारे झूठ बोलो थे कि तू नौकरी लाग रहा है, नौकरी तो थी ए कोन्या, जै और तो के एक महीना में छूट ज्या। नौकरी मेरे गैल्या होगी, मैं हूँ जब नौकरी है। लेकिन मेरा सुख तो नौकरी गैल्या ही था, ना कि थारे गैल्या। अरे मैं के कहूंगी माँ तै, के भाई तै कहूंगी? और मिल जाएगी नौकरी। मेरे तै न्यू बताओ, छुटी किस तरह? ना कदे कोई गलती करी, टाइम पे ऑफिस जाया करते, टाइम पे आया करते, अर ना कदे कोई छुट्टी ली। फिर इसका के मतलब होया? इसका तो यो ही मतलब होया अक नौकरी लागे ना रहा था। कै बार बताऊं तन्नै, स्टाफ ज्यादा हो रहा था उधर। एक बात और बता, बाबू तो न्यू कह था ना अक मेरा बेटा तो पक्का हो रहा है, फिर पक्के होए आदमी तो न्यू कंपनी में तै ना निकल्या करे। पक्के कच्चे के होते प्राइवेट में, अगले की मर्जी है। झूठ भी इसी बोल्या करो जो आदमी बर्दाश्त कर सके। दिमाग ना खराब करे तू बस। मैं दिमाग खराब कर रही हूँ? इब जवाब क्यों ना दे रहे मेरी बातां का? हेलो। हेलो। माँ, यो के देख्या सै थमने? के बात बेटी? तू तो न्यू कह थी ना अक बटेऊ पक्की नौकरी लाग रहा है। हाँ बेटी, लाग ए रहा सै तो। नौकरी छूट गई उसकी, आज मिली है या खबर भी। नौकरी छूट गई? पर उसका बाप न्यू कह था, तो पक्का लाग रहा सै। फिर मन्नै तो कही थी तेरे तै अक बातां पे भरोसा ना करे माँ, भाई नै ले जाके ढंग तै देख्या। आए बेटी, आदमियां की तो जबान ए होया करे सै। फिर मैं के करूंगी, न्यू बता। बेटी, कोई और नौकरी टोलेगा, पढ़्या लिख्या सै। यो या नौकरी भी ना लाग रहा था, तू इतना दिमाग तो लगा, अक एक महीना ही ब्याह नै होया था, के एक महीने में नौकरी छूट जा है? माँ, थमने मेरे कर्म फोड़ने थे, वे दिए फोड़। ए बेटी, न्यू ना बोले, दाऊ हट्टा कट्टा रहा, और किमे काम धंधा देख लेगा, तन्ने तो भूखी मारे कोई नहीं। माँ, किमे काम धंधा कौन देखे, एक रोटी पाणी होया करे के, और भी बहुत शौक होते होंगे। और तन्ने तो बेरा है, मन्ने पहरण ओढ़ण का कितना शौक है। तो के तू मरै सै, कोई ना राखै अपने बालक नै भी, सारे काम करेंगे वह। माँ, तू भी इसी बात करे है। ये थोड़ी तसल्ली तो कर बेटी। हो रही है तसल्ली, थमने ब्याह के नाम पर धक्का मारा है मेरे, बस। और किम्मे ना। घणा ताता खाए उड़े तो मुंह बळ जाया करे, शांति राख। ठीक सै माँ, गलत ए फोन कर दिया मन्ने तो तेरे धोरे। के बात, क्यों सुन्ने हो रहे हो? बस भाई, काम ही इसा हो गया। काम तो हो गया, बाबू जिक्रा कर रहा था, नौकरी नाकरी वाली के बात होगी? काढ दिया भाई नौकरी तै। नू किस तरह, के बात थी, किमे बात भी हुई होगी? बात किमे ना, स्टाफ पूरा हाक ल्यागा यार। आजकल तन्ने बेरा सॉफ्टवेयर आ रहे हैं, उन तै काम कर ले हैं। क्यों 30,000 रुपये देंगे हर महीने खामखा यार। कसम तै भाई, यो प्राइवेट नौकरी आळा नै कसूता पंगा है यो वाला। सुसरा जी करै जद्दे काढ दे, जी करै जद्दे राख ले हैं। ऊपर तै तेरी भाभी छाती पर राखी है, नू कह तू झूठ बोलै है तो नौकरी लागे ना रहा था, कर ले बात। ये तो बावली बात कर रहा है, बता। अरे मैं लाग रहा था नौकरी, ना लाग रहा वहाँ तो बता क्या ना कमा रहा हूँ। छोड़ो ना भाई, क्यों भड़क ले रहे? और मिल जाएगी नौकरी भतेरी, और नहीं मिलेगी तो फिर मैं बैठा रहे। मैंने इतनी जगह अप्लाई कर रखा, कोई सी तो बात बनेगी। ये देखो, फोन आ भी गया। ये नू छाती पर रखे कंपनी आळे। भाई बस ठीक है, किमे नू तो अप्लाई तो मन्ने भी कर रखा है, किते न किते तो बात बने जाएगी, भगवान चाहे 2 दिनां के पाछे। तो एक की तो बनेगी, थारी नहीं बनी तो मेरी बन जाएगी, मेरी नहीं बनी थारी, के बेरा भगवान दोबारा दोनों की सुन ले। तो वा तो कहूँ हूँ, लेकिन उन्होंने कड़ा तारा ही करना माँ। उन्हें मैं समझा दूंगा, छोटू ने भाभी है, बालकां बरगा दिमाग हो लुगाई यार, तमने बेरा कोनी। बालकां तै भुंडी, बालकां नै भलो तो ले, ये भलो में भी कोनी आओ भाई। ये मैं इंटरव्यू दे के तो आया था आज भी। इंटरव्यू दे के जद्दे आया हूँ घर ने, सीधा बाबू तै मिला था, बाबू नू बोला, "तेरा भाई की नौकरी छूट गई, माले में मिल के आऊँ, के बात होगी।" छोड़ो, रोटी राटी खाओ आराम तै, भड़क ना लो, काढ लो कपड़े कपड़े। क्यों टेंशन में हो रही है? के टेंशन में हो रही हूँ? बता दी मेरे तो भाई ने, क्यों भड़क ले रही है बेफिजूल में? बताण नै कोई खुशखबरी है? राजी होके और आ रहा है। राजी के होता भाभी, तो इसी बात क्यों करण लाग रही? के बात होगी? चलगी नौकरी और मिल जाएगी। हाँ, नुए मिल जाए नौकरी, और फिर नौकरी लागेड़ा हो ना, वो पकड़ ले दूसरी नौकरी, जिसका कदे काम ए ना करेड़ा हो, वो कित की पकड़ ले। दिमाग खराब हो रहा है, किसी बात करो तुम ये। ठीक बात करूँ हूँ मैं। तो ये इतनी बावली कोनी जितना तेरा भाई बनाण लाग रहा है। के बावली बना दी उसने? बावली बनाई हूँ, झूठ बोल के तो रिश्ता करया, अक मैं नौकरी लाग रहा हूँ। किसने ज्ञान दे दिया भाई आप तै कि वो नौकरी कोन लाग रहा? मेरे में सै पहला तै ज्ञान, जद्दे ब्याह करवाया होगा। मतलब पागल सै वो, इतना पढ़ा लिखा नू वो करा था, है? ना, पागल सै कोनी, पर पागल बनाणा आवे उसने बढ़िया। किसी बावली बात करण लाग रही भाभी। बावली थी कोनी, बावली थमने कर दी माड़े पीछे। 2 साल तक नौकरी लाग रहा था और के 1 महीने में छूट गई। नौकरी छुटण में मंतर लाग गए, 1 मिनट में छूट जा, छुटनी हो जब। अच्छा, आज नौकरी छूटी, आज तै 1 महीना पहले ना छूटी, न्यू बता। गरम ना हो, ठीक है? और बैठा हूँ मैं, कर लाग जाऊंगा नौकरी, क्यों भड़क ले रही भाभी? तेरा मन्ने के सुख होया? मन्ने तो सुख मेरे लोग की कमाई का ही होगा। मतलब मेरी कमाई आओगी, उसका तेरा कोई फायदा कोनी है? ब्याह हो जाएगा थोड़े दिन पीछे, फिर? हाँ, हो गया पर था, हो जाएगा ब्याह। ठीक सै, मेरा दिमाग खराब ना करो। ठीक है दादी, गलती होगी म्हारे पे। इब चला जागा उरा तै? ना, ले जागा उरा तै। आया घणी सुपारिश लेके भाई की। रोटी भी ना बनाई है। के टेम हो रहा? प्रिया, ए प्रिया। सुणे कोनी जमा ए। प्रिया ए। के सै बाबू, रुक के जुटण लाग जाओ हो। कोई और भी काम लाग रहा होगा माणस। बेटा, टाइम देख ले ने, के हो रहा सै? रोटी कोनी बनाओगे? क्यों बाबू, ब्याह तै पहले टाइम कौन देख्या करता? और रही रोटियां की बात, तो बना दूंगी, न्यू खाऊ पाड़ू ना करो, सांस भी ले लिया करो, और भी घणे काम हो जाए हमने। बेटा, मन्ने दिखे काम तो करे है, लेकिन कोई काम पहले करण का हो है, कोई पाछे करण का हो है। दो रोटी सेक दे, मैं खा के बाहर लिकड़ जाऊंगी। फेर बाबू, मन्ने गेट का ताला लगा राख्या है, इब लिकड़ जा। आए, भूखा चले जाऊं मैं? सबेरा उठा जद चरण लागा है बाबू, पेट हो गया कुआ। किसी बात करे बेटा, तू भी उल्टी बोल रहा है जमा। मेरे तै नू बताओ, भूखे जाण ने उड़े जाके भाठे फोड़ोगे, तासे पीटनी है, चले जाओ, टेम लागेगा इबे रोटी बनाने में। मेरा के बुरा वक्त है ऐसे। घर आली होए ना आज, क्या दुखी पावे। टेम पर चा देवे, टेम पर रोटी देवे। और ये बहू बेरा ना के सोचे है। हे भगवान, इसा बुरा टाइम तो किसी का नहीं आना चाहिए। चल, परेश कानी जाके आऊं सूं। मैं तासां आळे धोरै टाइम पास कर लूंगा। ना आड़े या न्यूए झोले मारी जाएगी। बहुत घणी देर होगी मन्ने आड़े बैठी ने, ठाली कोनी मैं थारी जू, सुन ल्यो मेरी भी। किसी बात करे यार, काम लाग रहा हूँ किमे? हाँ, काम तो घणा ही बढ़िया करो थम। मन्ने अपनी माँ तै मिला ल्यो, घणे दिन हो गए मन्ने गाम गई ने। तो के करे, किमे काम थोड़ी है। फिर काम हो जद्दे जाके माणस। याद आ रही है मन्ने मेरी माँ की, जाऊंगी मैं। एक तो यार नौकरी छूट रही है, ऊपर तै रुपये की दिक्कत हो रही है, 2-4 हजार रुपये और खराब करवाओगी। नौकरी छूट रही है ना, तो थारी छूट रही है। और रुपया की दिक्कत भी ना थारे नाम की है, मेरे कान तो, मेरे माँ के नाम की कोनी। समझ गए? अब मन्ने ना बेरा, मैं जाऊंगी तो जाऊंगी। कोई ना, फिर तड़के चल पड़ांगे। हो रहा है तड़के, तड़के की बाट किसने देखी है? मन्ने काम निपटा दिया आज सवेरे बखत खड़ी होके। आज चालो। ठीक सै, तैयार हो ले, तू के मानना? तैयार ही हूँ मैं तो, थम बदल ल्यो लत्ते, मैं तो इसे सूट में चली जाऊंगी। ठीक सै, चल। तावले खड़े हो लियो, दोबारा ना कहना ना पड़े। तू के मानना है, कहवै तो गई है, तैयार हो लूंगा तो भी कहेगी। कम तै कम बुरशट तो पहरे और इसे टी शर्ट में आ गया। नौकरी ए छुटी है, लतड़े भी बिक गे के? कोट पैंट नहीं पहरे हूँ यार। ठीक साधन हो गए। माँ, माँ। प्रिया। हाँ बेटी, ठीक है तू? ठीक सूं माँ, तू बता। मैं तो जमा ठीक ठाक सूं बेटी, तेरी ये बस चिंता सी हो रही है। हाँ, नमस्ते बेटा। हाय माँ, माड़ी हो रही है तू तो। हाय बेटी, छोरी ब्याह पाछे के जी लाग्या करे किसे माँ का, एक बार तो माड़ी होया ए करे सै। ठीक सै माँ, बैठ। केले। ले बेटा। अरे पवन। मन्ने नू कही थी सेब भी ले लियो। ये फिर के हो गया, छोरियां का हम तो भी ना खावां। आजा बेटा, बैठ जा। ठीक सै। भाई, ठीक सै। नमस्ते जी। भाभी। ठीक हो? ठीक सै भाभी। बैठ बेटा, आजा। राम राम जी। ठीक हो? बढ़िया जी। खाट काढ दियो माँ दूसरी। अरे कुर्सी होगी, कुर्सी ठा लिया ना। हाँ, बच्चा खा लो। कुर्सी तो बना लिया। पड़ोस में ब्याह है ना, वो लेके जा रहे हैं। अच्छा, कोई ना, लिया। क्या पलटी कुर्सियां बिना उनका ब्याह ही ना सदै था। हाँ, ये ब्याह। काम है, देने पड़े हैं। ये तो कुर्सी है, कुर्सी लेके जा सैं, पहले ब्याह में एक एक गुदड़ा गाब्बा, ओढ़ण बिछाण का और खाट सारे लेके जा करते छोरियां के ब्याह में। बेबे, देणी पड़े कुर्सी। आप इन जरूरत पड़ी थी, आप इन कोन दी थी। या तो सही भाई, इस पर बैठ जाओ थम। ले आ जा, इस पर आ जा। और बेटा, घर में सारे ठीक ठाक सैं ना? हाँ, ठीक है माँ, सब बढ़िया। ठीक क्यों थे माँ? के हो रहा है ऐसा उनके? प्रिया, तेरी आदत जा कोनी, खुराड़ी खाट पे बिठा दिया, चादर तो बिछा लेण दे रे। आ जाओ जी, भीतर बैठांगे। सोच भी लिया कर, बटेऊ है। ओ भाई, जा तू राजगद्दा पे बिठा दे। हाय बेटी, बटेऊ के आगे तू न्यू क्यूकर बोलण लाग रही सै? माँ, ठीक बोलूं हूँ, इज्जत देण जोगे कोनी ये माणस। किमे बात भी हुई होगी, मन्ने तो बता सकै सै। और फोन पर तेरे तै रामायण गाऊं थी मैं, बात ए बताई होगी। आराम तै बताई, बटेऊ सुणेगा, के कहेगा? फेर सुण लेगा, सुणन ने के वो गोली मारेगा मेरे। काम की ए तो कह थी, अक नौकरी ना लाग रह्या, ईब लाग ज्यागा, काम धंधा तो टोही सरेगा। माँ, तेरा दिमाग को हो के रहा है, नू बता दे तू मेरे ती। हमने या सोच के ब्याही थी उस घर में, अक म्हारी बेटी सुख पावैगी, बटेऊ अच्छा खासा कमावै है। जब आगले कै चवन्नी की नौकरी कोनी, तो मैं किस तरह सुख पाऊंगी? और तेरे इस बात का थोड़ा बहुत भी अफसोस कोनी? अफसोस तो घणा ए सै, फिर के फायदा सै? ये म्हारा गऊ ना झूठ बोल दी, उसका बाप न्यू कह था, पक्का लाग रह्या सै, और भारी तनख्वाह सै, और बढ़िया मकान बना राख्या सै। फिर आगले ने झूठ बोल दी, तो आगले रहेंगे के सारी बाळ ऊपर? तो बेटी, इब टक्कर मारे तै किमे हो सै, बिंध गे सो मोती, और ब्याह दी, ठह दी, अपणा किमे न किमे देखेगा बेटी, तन्ने भूखी ना राखै। माँ, देखण नै दिहाड़ी मजदूरी कर लेगा, तो मैं दिहाड़ी मजदूरी आले गैल कोन रहूं, सीधी बात या है। ए बेटी। कौन से कान तै सुण ले चाहे। कौन से कान तै सुण ले, ये बात अच्छी कोनी होंदी, के कहेंगे लोग। क्यों रोला कर रही है, बता। न्यारी न्यारी बताओ इब सारां नै। न्यारी न्यारी क्यों? कोई मैं खुशखबरी कोन ल्या री उरे। बेटा, या तो न्यू कह सै, मैं तो उसकै रहूं ए कोनी। बता। कोनी रे, ये गुड्डा गुड़िया खेल है, रहवै कोनी। हमने तो गुड्डा गुड़िया का खेल समझ राख्या है। ज्यां तै ब्याह दी बिना इंक्वायरी करके। इंक्वायरी? किमे पूछताछ करी हो, अड़ोस पड़ोस में बूझी हो, जद बेरा पाटता सच्चाई का। ये तो ईब हो गया तो के जुल्म हो गया, तन्ने तो रामायण बना दी। छोड़ी है, 2 किल्ले बंडावा है और सुथरी ढाल जॉब लाग रहा, और के कमी है बता बेबे? एक किल्ला में मकान भी ढंग के कोन बणै, जब माणस बणावै तो। इसी बावली बावली बात ना करे, बटेऊ तै बतलावांगे बैठ के। के बतलाओगी बटेऊ तै? जो मैं बता रही हूँ ना, इन तै न्यारी बात कोनी। ए प्रिया, चाय पी ले पहले। चाय पी, ठंडी हो। सुण मेरी बात, आपां कोई राजे महाराजा की औलाद कोनी कि आपां राजे महाराजे ज्यूं राज करांगे। भाई। ठीक सै, अपणा घर देख और अगले का घर देख। राजे महाराजा की औलाद कोनी, पर मन्ने मेरे घर में ना कद्दे कोई कमी ना हुई किसे चीज की भी, तो मैं अगले घर में भी कोनी चाहूँ किसे चीज की भी कमी। अर माँ, साफ बात या है, जब भाई 30,000 की नौकरी मिल जाएगी उसने, तो मैं जाऊंगी ना भाई, साफ बात है, मैं कोन जा। प्रिया, तेरे भाई भी तो जमींदारा करे है, मैं भी तो उसके गेले रहूं हूँ। रहण दे भाभी, तन्ने बात आवे है, जब मेरली सी तेरे में बण जा ना, तो तू किम्मे बोले ना। तन्ने ब्याह करया ना जब बेरा था अक भाई जमींदारा करे है अर तू जमींदारे गेल्या ब्याही आ री है। जब हम नू कह द्यां तो अक मेरा भाई फौज में लाग रहा है, अर फेर तन्ने आके बेरा पटै अक यो तो जमींदारा करे है, के बीते है तेरे ऊपर? प्रिया, भूखी तो कोन्या मरे नै, रोटी तो मिलेंगी तन्ने। भाभी, जरूरी है फेर उस्से घर में रोटी खाणी? किते और खा ल्यूंगी। हाँ। और जै इसते भी निर्भाग मिल गया फेर रे? भाई, ठीक सै। मेरे तो कान पक गए थारी बात सुन सुन के। म्हारा बटेऊ है। थारा बटेऊ सै ना तो थारे सिर पर बिठा ल्यो। नू ना बोले, जै या तेरी भाभी मेरे ती माँ ती नू बोलण लागी, फेर के कर लेगी तू? इसते सीख ले किमे। इन जिसे लिच्छण करोगे ना तो थारा सिर मां लठ मारेगी, बोला बोला कोन गी। छोरी, तू आड़े इतनी बोलण लाग रही सै, तो तू उड़े के कसर घाल दी होगी? उड़े तो तेरे सासू भी कोनी सिर पर धमकाण आली। माँ, भाई की तो चल मैं मान ली, इसके तो या लाल चुनड़ी आली आ री है, ज्यां तै इसकी इतनी जबान खुल री है। कम तै कम तू तो शर्म कर ले, तेरी तो मैं जाम्योड़ी हूँ, के बीत री तेरी बेटी के ऊपर, तन्ने बेरा है कि नहीं थोड़ा बहुत? सै तो मेरी जाम्योड़ी है, पर थोड़ा सा नू भी सोच ले, ये तेरे सिर पर बाप कोनी, मस्सां सी लपेटी थी। अर रही बात, गां बाछड़ू तो सै कोनी, आज इस खूंटे पर बांध दी, आज उस पर बांध दी, ठौड़ ठिकाणा रह ले सुथरी ढाळ। बाप कोन था जब्बे तो इसे धक्के मार दिए, ना किते सुथरी जगह ब्याही जाऊं, क्यूं तो थारे तै शिकायत करूं अर क्यूं थामने याद करूं। इसी सुथरी जगह है वा, ठीक सै। 30,000 की नौकरी लाग रहा था अगला, नौकरी करा की छूट गया। रहण दे भाई, तू बस चुप हो जा ना, मेरा मुंह खुलवावे। क्यों खामखा आड़े कलह कर रही है? उड़े तो राखे है, चल। क्यों? उड़े ने के इसा थारा घेटी में गूठा दे दिया? छोरी, बटेऊ आड़े यो। आस पड़ोस वाले देख के क्यों तेरी आली टांग ठा री है? ठीक सै माँ। जी, बैठ जाओ थोड़ी देर। ना जावां जी माँ, मैं बेटा, रोटी राटी खा के चले जाइए। इब घर ते तो आया था माँ, के रोटी खाणी होती, जाऊं मैं। काम लागी रहूं सुबह से हम उड़े, भूखे कोनी आए। चल, चल, खड़ी हो ले बाहर। मैं कोनी जाऊं, सुण्या कोन के, इतनी देर तक कहण लाग री थी। बेटा, या इब कौन सा जिद्दियां पा री सै, पर समझा समझू के ना भेज द्यांगे। प्रिया, प्रिया, अच्छी बात ना है, ब्याह रोज रोज ना होया करे। अरे, इतनी गलत बात है, इतनी ओ करण लाग री इसने। ए, तू रहण दे बेटी, तेरे वाली समझ में ना आवे इसके। अर छोरी, मान जा, किमे कोन रहे इन बातां में। के मान जाऊं? अपना ढूंढ बसा ले। के जिद कर ली कि अपने बारे में भी ना सोच सकूं मैं? थमने तो बहुत बढ़िया सोच दी, इब मैं अपनी जिंदगी अपने तरीका तै रहूंगी। माँ, रोटी बना दे बटेऊ सै। ना, ना, रोटी खा के आ पाऊं जी मैं। सुन, चल है कि जाऊं मैं? मैं कोनी जाऊं जी, कितनी बार कहनी पड़ेगी? ठीक सै माँ, मैं जाऊं, इन्हें राखो। कोई ना बेटा, ले। कोई बात ना, क्यों खामखा ना, ना बेटा, ले। बेटियां की चीज ना खाया करें। अर देख, चिंता ना करिए, महीना 20 दिन में, 10 दिन में हो जाएगा दिमाग ठिकाणा, समझाऊंगी इसने। इसका कोनी हो माँ। दिमाग ठिकाणा ने मेरा सरक रहा है। छोड़ के आ बेटा बटेऊ ने। तेरा तो प्रिया सरक रहा है। ए भाभी, तू भीतर ने चली जा, खामखा और दो सुन लेगी मेरे पे। ए माँ, मेरे सिर और होगी। कई बार होगी है तन्ने बोलता। आए। ए नू ए राखेगी। ए, उड़े तो किमे करे थी वो ठीक सै, आड़े बहू ने कहण की किमे जरूरत ना सै। हाँ, तेरी बहू ने सिर पर बैठा ले, या ही सै तेरी सब किमी, मैं तो किमे सूं ए कोनी। बहू ने तो सिर पे। की इज्जत करूँ हूँ, तेरे की ढाल सिर पे ना चढ़दी किसे के। क्यों, मन्ने कौन सी जात तार दी, किसकी तार दी रे? तार दी अगले की तो। जा भीतर ने हो ले, काम कर ले अपना। बेटी, ना मुंह लागे इसके, या भरी पड़ी सै। ए बेटी, थोड़ी सी ठंडा दिमाग तै सोच। तेरा कौन सा उजाड़ दिया? इतनी क्यां तै बोलण लाग रही हो? आए तो चुप हो जाए। कुलदीप, कुलदीप, नहीं आया बेटा? होगी 15-20 मिनट हुई बाबू। पर बुढ़िया कोनी दिखदी, कित सै? कोनी आई बाबू। आई कोनी? क्यों भाई? के बताऊं बाबू, उसने इतनी उड़े रैली काढ़ी है ना, नौकरी की बात ने लेके सारा उड़े बतंगड़ बना दिया सब क्यां का। मैं ला चाल, नू बोली मैं कोन जाऊं, जा तन्ने जाणा तो। तो बेटा नौकरी तो और मिल जाएगी, के उम्र लिकड़ गई पहले? उसकी माँ भी घर में थी और उसका भाई भी था, वो प्रिया ताई कुछ कोन बोले? ये सुनती तो कोनी, के बोलेंगे वे? भाई, उखड़ी उखड़ी तो आड़े हो रही थी वा, मेरे ताई कहे थी, मेरे पे रोटी कोनी बने। झूठ बोल दी तमने, थारा बेटा नौकरी नहीं लाग रहा था। के जवाब दूं बेटा मैं? देख तो ल्यां बाबू किमे घर कुणबा, किमे किमे कोन देख्या था जाके उड़े। बेटा, किसी के भीतर बड़्या जा है, उसका भाई भी घणी बड़ाई करे था, उसकी माँ भी नू कहती, मेरी छोरी देवता बरगी सै, हैं? और बालक सुथरा था भाई, मैं ठीक सै जोड़ मिलाओ भगवान। मिल गया जोड़। कोई बात नहीं, चिंता ना करे। नू कहा रे, स्याणे आदमी, पाणी झील में रुक्या करे, आपे समझ में आ जाई थोड़े दिन में। कौन किसका है बावला, अपना घर बिना कोई कोनी। हमने ये नई उम्र कोनी खो राखी। ठीक सै बाबू, हाँ। मेरे सिर में दर्द हो रहा है। सर में दर्द हो रहा है, चा बना ल्याऊं? रहने दे बस। कोई बात नहीं, घणी टेंशन ना लेवे, आपे आ जाएगी। देखिए तू, एक दिन घर बिना किसे ने कोन सरया है। सुन गया मेरी बात? सुन गया बाबू, मैं तो सोऊंगा थोड़ी देर, मेरे सिर में दर्द हो रहा है, हमने कोनी। तो भाई पलंग पे सो जा ढंग से बेटा, इसमें बड़ा अच्छा लगे है। सो लिए ढंग तै बाबू, तो जिंदगी खराब हो गई, सो लिया। भाई, थारी माँ होवे ने, तो मेरी टेंशन कम हो जाती, वो आपे सुलट लेती। कौन से माँ हुआ तो इसकी बात सुनवाए बाबू मैं। ये मैं कौन से कुएं में बड़ूं बेटा, नू बता। मैं तो इन्ने कहूँ तो मर गया, आड़े कहूँ तो मर गया। मैं तो नू ही चुप था, मैं ले चल माँ कोनी भाई, रोटी पाणी सबकी बना दे, इसकी सुन भी लिया, दाम बोले जाओ किमे। हद हो है, लेकिन बाबू किस चीज की? के बताऊं देखा बेटा, कोनी, आगे पाछे बोल दे ना। ठीक सै, घणी चिंता ना करे, नू कहा रे, वक्त माड़ा हो ने तो सब किमे अपने खाण लाग जा है, शरीर के कपड़े भी खाण लाग जा इंसान ने। कोई बात नहीं, दुख आ रहा है, काटांगे। बाबू, ये कळ्या तो कोन जीण दे। भाई, के बताऊं फिर मैं? मैं तो यह कह सकूं भाई, टेम का इंतजार कर। तो बाबू ने रुआओ, के करां भाई, ये सारी समस्या होगी या तो। ठीक सै, कह तो मजाकिया हूँ। क्या तेरी बेइज्जती करा और जाके? भाई, रहण दे, छोड़, मेरा गज्जी करे ना कर बाबू, फूंक दे, जो किमे होगी देखी जाएगी। बेटा, अपना बालक धोरै जाण में किमे बुराई कोनी। सुन गया? कि मैं छोटा बाप का कोनी हूँ। तू कहेगा तो चला जाऊंगा भाई, देख ली, कर ले आराम। भाभी, भीतर ए बड़ गई, एक कप चाय और बना ल्या दे, उसमें तो स्वाद ए कोनी आया। ए बावली। माँ, बस तू तो बोले ही ना, आ ली तेरी हकीकत भी मेरे आगे, मन्ने कोन सुननी तेरी। तू बावली हो रही सै के, उस बटेऊ का आगे पॉलिसी बनाऊं थी। और रही बात, आड़ा देखे, मकान में भी तेरा हिस्सा सै, और 10 किल्ले सै ना, उनमें भी 5 किल्ले तेरे नाम करवाऊंगी। फिर माँ, तू इसी सी बात क्यां तै कर रही थी? तन्ने बेरा वो भी नू सोचेगा अक धक्के सिर रह रही है इस घर में। ए, वो तो किमे सोचो, वो सोची जा, पर छोरा बहू तो ना सोचेंगे, वो तो नुए जानेंगे अक माँ तो बसाण में राजी सै। ठीक है माँ, या बात तो तू, और आजकल छोरा छोरा में थोड़ी ना, भाण भायां का बराबर हिस्सा होया करे, और मेरा भी हिस्सा है घर में, दाव रहूंगी। वो तो मन्ने करे राखे सै, तू ठाठ तै रह, मौज मार। ठीक सै माँ। तेरा भी समझ में घाट आओ सै, हैं? और वो तो उड़ै जाके अपने बाबू आगे नू कहेगा अक मेरी सासू तो बसाण में थी, हैं? और वो कोनी आई। बात दोनों कानी की करनी चाहिए, ठीक लागे ना, वो बरतनी चाहिए। खामखा तन्ने और बुराई मिल जाती। ए माँ, मैं तन्ने सोची तू बदल गई कती है। अरे मैं तो तन्ने कती पराई कर दी। किमे पराई कोनी, खूब बढ़िया तो पैर और बढ़िया खा और खूब खेल कूद, तन्ने कौन बोल देगा, मैं रही तेरी माँ। ठीक सै माँ। भाभी, ए दो कप बना लिए चाय के, माँ का भी। हाँ, ये थोड़ा सा दूध चोखा गेर लिए। और इब तो मैं आड़े ही रहूंगी आराम तै कती। और मेरे सूट कढ़वा दिए सारे भाभी पे। कढ़वा दूंगी। और देख, एक काम और कर लिए, मेरी संदूक में और पड़े सुथरे सुथरे सूट तेरे ब्याह आले आयोड़े कन्यादान। ए, मैं आप सिमवा लूंगी माँ, तू क्यां चिंता करे? मेरा भी सिमा दिए, तेरी तेरी लाग रही। ठीक सै। ठीक सै। ए महारानी, खड़ी हो ले, बतेरे दिन हो गए यहाँ तने ठली रंदी ने, कौन करेगा काम है? बराबर की है, बराबर का काम करी बे। चुप हो जा, मुंह ना बंद कर ले, नुए कोन देखे के बोलण लाग रही हूँ। ठीक बोलूं मैं, अपने ठिकाने क्यों ना रही तू? क्यों? मेरे बाबू का घर सै यो, और तने बेच के ना जा रही मैं घर। फिर तेरे भाई का हिस्सा नहीं है बीच में? बाबू की चीज तो भाई के जांदी होंगी, अक बाणा करे करे। बाबू की चीज भाई के कोन जा, औलाद के जाया करे, और बाबू की औलाद मैं भी हूँ। अगर तू हिस्से की बात करे है ना, तो हिस्सा मेरा भी है इसमें। तेरा हिस्सा नहीं, बोड़े है, याड़े नहीं है। चल, आगे नै हो ले, तेरा काम कर ले, सबेरे पहले मेरा माथा ना लाग। काम तू भी करया कर थोड़ा बहुत। क्या अरे ठाली पड़ी टूक ना था, ओड़े तो कर के रही है, पड़े तो आड़े, आड़े और करेगी। मैं ये काम करूंगी, तो फिर तू क्यां तै ले रखी है? फिर मैं तो अपना करूँ हूँ, तू अपने उड़े रहे, कौन तने काम की कहे? आगे नै हो ले, कई बार होगी है, माँ आगी ना उरे, थपे थप कर देगी, समझ में नहीं आओगी। आ जाएगी जे माँ भी। तू चल, आगे नै। साले। और दोबारा खड़ी करण ना आ जाइए। आने दे, आज तेरे भाई ने भी, उसने भी कहूंगी। जा, जा, कदे तेरी ये फांसी तुड़वा दूं, ध्यान रखिए। मेरी क्यों तुड़वाओगी? मैं तो अपने ठिकाने हूँ और अपना काम करूँ हूँ। चल रे ते। तन्ने मेरा धक्का किस तरह मारा है? हाय, तन्ने मेरा धक्का किस तरह मारा? मेरा हाथ लाने की जरूरत नहीं है, बीच तै पाड़ कर सुखा दूंगी। अच्छा, मन्ने तो सुखाण की कर दे टाल, आधे वे लत्ते पड़े मैले, धो के उनने सुखा ले। वो तो मैं कर लूंगी, तू ना होंदी रे तो मैं सारे काम ठीक करया करदी। तू चली जा ने, हमारे घर का कलेश मिट जा। जे इतना ही कलेश सै तेरे घर में, तो पंखे के लटक जा, मेरी जान की बाट क्यों देखे है? तू रहेगी ना तो लटकना भी पड़ सके है। कई बार होगी, आगे नै हो ले, मन्ने कई देर होगी है कहता ना कि मैं बड्डी करवा लेगी तू। ये करेगी तू? मेरे ना हाथ लगाने की तो कर दे, खड़ी, चल, बाहर निकल। अरे, अरे ना, दोबारा मन्ने सुनती ना। ए, रुक तो, ए, किधर होगी? ए, माँ, इन्हें समझा नहीं सकती तू? के बिजली पड़गी? थोड़ी सी बार। यार, आड़ै और करवाओगी? माँ, नहीं देंदी हमने सारे दिन। थोड़ी सी बार घर तै के लिकड़गी, थारे पै पटमेली पड़गी, के बात होगी बेटी? माँ, आराम तै सोऊं थी, आके नू बोली, अपणे ठिकाणे सिर जा अर धंधा करवा मन्नै बराबर। क्यां तै बोली है इतनी बड़ी बात? आए, तै ताने देण लागी के? चार दिन आई ना होए सै, अर तेरा के खास है? छोरी आड़ै रहेगी, अर देखे, ध्यान तै रहा कर थोड़ी सी। माँ, काम तो करेगी, ये ठाली पड़ी। माँ, ऊपर तै मेरे तै नू कह है अक तू तो हमने फांसी पर लटकवाओगी। के कर दिया मन्नै इसा? हाय, तन्नै शर्म आ सै? मेरी तो बेटी उड़ै ए भतेरी दुखी थी, जिब तै आड़ै आई, अर इतनी भारी होगी के या? के चाहवै तू? माँ, बेटी तो दो चार दिन बढ़िया लाग्या करे, इतने दिन दन अच्छी ना लाग्या करदी, अर अपणे ठिकाणे रहो। तन्नै ना लागदी अच्छी, तू जळै सै, मन्नै तो खूब अच्छी लागै सै, जाम राखी सै। आगी समझ में? अर तीन दो पाँच करी ना, तो मेरे तै बुरा कोई ना होगा। रुक जा माँ, इब्बे तो शाम की धमकी और दे है, नू कह तेरे भाई नै आ जाण दे, बेरा ना के मेरी घेटी में गूठा दुआओगी भाई पे। माँ, काम करां हाँ, या भी कर सकै थोड़ा बहुत घर में। ए, नणद तो आराम करया करे सै, अर बहू काम करण की होया करे, तेरा के घट जागा, हैं? तन्नै क्या कमी सै आड़ै? सुण बावली, हो ली राजी, जा इब जाके अपणा काम कर ले। मेरी सुण माँ, दो चार दिन आवै नै, वा ऐश करण की होया करे, इतने देने दिन कोई ठाल ना देवे। मन्नै ना सिखावे, तेरा काम कर ले, ना मारूंगी चपेड़ा, तेरा सर लागेगा धरती में। चल। अरे ये माँ बेटी सिर पे चढ़ रही हैं। चल, चल, चल। फालतू नहीं, औकात में रह्या करे, अर गाबे धो दिए मेरे। औकात या, या औकात होगी, या आप भूल गई। अच्छा खाण नै मिलै सै, अच्छा पहरण नै मिलै सै, ऐसा आगी, तन्नै बेरा कोनी, तै किसका रही है? कदे किमे देखेड़ा तो था कोनी। चल बेटी। पायल, पायल। हाँ। खड़ी हो, मन्नै खेत में जाणा, रोटी घाल दे। आज रोटी ना बण रही। नू क्यूकर बोलै है? रोटी क्यां तै कोनी बण रही? ठीक बोलूं हूँ, वा तेरी भाण सारा दिन पड़ी रहे, वो थोड़ा बहुत काम नहीं करवा दे, अर आप उसने कह नहीं सकते। फेर वो अपणे धोरै बाळक है ना, आ रही है दो चार दिन में, उसका मूड ठीक हो जा, चली जाएगी घरां। इब वा बाळक ना रह रही, ब्याह थ्या राखी है, अर वा तेरी माँ, वा भी मेरे सर नै फोड़ै है जमा। माँ, माँ भी कहूँ थी। यो तो रोज का खसमाना हो गया। देख स्याणी, मैं आ गया दंदा भी जीभ, माँ ती कहूँ, कुछ ती कहूँ, तू तेरे हिसाब तै हैंडल कर ले। अर मैं प्रिया मिलेगी ना, जब प्रिया नै मैं दूंगा समझा। अर सुण, रोटी घाल दे, मन्नै खेत में जाणा है। तेरी तो जरा सी लागै है, ठीक है, के तेरी भाण नै राख ले अर के मन्नै राख ले। तै तो आड़ै रहोगी स्याणी, भाण का के है, भाण आड़ै रहो चाहे ना रहो, चाहे कित्ते जाओ, चाहे अगला घर बसाओ चाहे ना बसाओ। अर आज मैं इस बात का तोड़ ए करूंगा, म्हारा घर क्यों उजाड़न लाग रही है। उस दिन आई, उस दिन माँ आगे भी न्यू कही थी, लालच आळी का गुलाम हो रहा है। मैं आज उसी के हिसाब ल्यूं। तन्नै कर लिया तोड़, तू तोड़ करे नै, अर तो आज ये हाल ना होए। डट तू आड़ै, खेत नै बाद में संभालूंगा, पहले उसे का तोड़ करूंगा। ठीक सै, देखूं किसा तोड़ करेगा। हाय माँ। हाँ क्या बेटी। पूरी ऊन लग जाएगी इसमें? और बेटी, टोपा भी बनाऊंगा। माए। हाँ बेटा। नू बता, मेरा बसण दोगे, कोनी बसण दो? अरे, तो इसी बात क्या करे सै आज? तै के बोली तेरी भाभी ती? मेरा ना मुंह लागे, माँ ने। देख माँ, क्यूकर बोलण लाग रही है। ठीक हो, लुगाई का गुलाम, उसकी सुण के उरा आ गया, उरा पकड़ ला गया। क्या तो चुप हो जा। चुप हो जा, चुप हो जा। अरे बात के सै, मन्नै बता ना, के हो गया? माड़ी थोड़ी नणद भावज आपस में चिड़ भिड़ होगी तो ना। सिखा दिया के उसने? इसकी लुगाई तो जज है, क्या तो कह दी उससे? माँ, इसने टिका ले, ठीक सै? डट जा, एक बार सुण लेण दे छोरे की। अगली नू कह है, कै तो इस घर में मैं रहूंगी, कै तेरी भाण रहेगी। मैं तो रहूंगी, अगली छोड़ जाएगी, कितने और जगह होगी तो। तू जा, तू कोन रह, वा रहवैगी आड़ै। ठीक सै? अच्छा, तू भेजण आला? हाँ, मैं भेजण आला, मैं भेजण आला। कती भी ना जाऊं, बैठ से तेरा। समझा ले इसने। ए छोरी, डट जा। हाँ भाई, उस आड़ै के दुख सै, जो उसने इसा रास्ता बता दिया, अक वा रहेगी तो मैं कोन रहूं। छोरी तो दुख पड़े में घर नै आया करें। दुख पड़े में आया करें ना माँ, तो घर का काम भी करवाया करें। माँ, ये मेरा दुख पड़े का फायदा ठा रहे हैं, ये इसे चीज की बाट देखे थे बस। छोरी, मेरे तै छोटी है तू, ठीक है? फिर काम तो कोनी तेरे बड्डे आले? मन्नै बड्डे आला काम कर रखा है, तन्नै कोनी कर रखा। ना घणे बुआरे चढ़ा चढ़ा बात ना करे। उड़ी ना। माँ, मेरा हाथ उठ जाएगा, पहले बताऊं। भाई, किमे जरूरत कोनी हाथ ठाण की। अर देख, बहू बेटा बिना भी घर किसा ए ना होंदा। हाथ सै ना अपणी लुगाई पै ठा, जो तेरी भाण भी शांति तै रह, तेरी माँ भी शांति तै रह, और तू घणा शांति तै रह। तू चाहवै के उसका हाथ ठा दूं, वा किमे खा पी के मर जा, फिर आप ही सारे जेल में जावां। वा के चाहवै है, अक तू मेरे पे हाथ ठा दे? उसने कोई सी बात कोनी कही, उसने कही घर का काम करेगी। ये तू उससे के बोल बोल रहा है, समझ गया? ए छोरी, डट जा, माड़ी सी टाट जी बांध दे। निर्भाग है, डटा है कोन तू? हाँ माँ, इब तो तू भी बदल गई। जब तो तू नू कहती इस घर में तेरा हिस्सा है, तो बहू आधा हिस्सा लेके रही है। तेरी दे तो दिया तेरा हिस्सा, तू ब्याह दी, ठा दी, तेरा दान दहेज दे दिया, और के हिस्सा? क्यों? तेरे बात छुच करांगे। थम बड़े खान लाग रहे हो रे, दे दिया तो क्या हो गया? किल्ले म्हारे घर में आधा हिस्सा है मेरा। कोई हिस्सा कोनी। माँ की सुन ले माँ। माँ, सुन ले। तेरे खातर मेरे बहू बेटा ना खोऊं। क्या का हिस्से की बात करी माँ? बेटा, तेरा बाबू जमीन छोड़ गया था, उसकी करा सै। तो जमीन छोड़ के गया था, दादा का तो बाप का ही, और बाप का तो मेरा की। ना बेटा, घर कोनी बिगड़न दूं मैं इस छोरी के कारण। और बात सुन, इस बहू नै सै ना, मैं समझा दूंगी, और तेरे पै समझाई जा तो तू समझा ले बेटा। बहू चली जाएगी तो म्हारे पै के बचेगा? पायल, ए पायल। क्या हो गया? माँ, आ तो प्रिया ने जमा हद कर दी, मेरे ऊपर हाथ ठाया। हाथ ठाया? माँ, जब तन्ने इस घर में रहना है और दो टुकड़े खाणे हैं, तो इसकी तरफ हो जा। और जब तन्ने यो उधम पेड़ा ठाणा है, जुकर बहू की तरफ ना बोली, तो माँ, प्रिया के ले जा, कित्ते जाओ ताम दोनों। मन्ने इसी माँ की जरूरत कोनी। ना स्याणा, इसी के बात करे यार, माँ कित जागी? माँ तो म्हारे धोरै रहवेगी। और मैंने पहले तो माँ देखी ना, इब माँ मिली है, इब मैं माँ ने नू जाण दूंगी? ना माँ, तू म्हारे धोरै रहवेगी। और माँ, प्रिया ने समझा दे, मैं तो उसने अपनी छोटी बाहण के बराबर मानू हूँ, ननद है तो के होया? देख माँ, सुन ली बात इसकी, न्यू कह मेरे पहले माँ कोन थी, मेरे तो या ही माँ है। हाँ बेटा, या ठीक कह सै। बस माँ बेटी का मोह में इसी बहगी, मन्ने किमे ना दिख्या। अर या टींगरी काम की कोनी। आपां अपणा घर में सुख शांति तै रहवांगे बेटा। मैं कित्ते ना जा, ना मैं प्रिया गैल जा, बस तुम राजी रही जाओ। अर ना मैं बहू ना किमे कहूँ। माँ, छोरी तो काम की है, या भी किसे की छोरी होगी, लेकिन के हो गया, उसने आपका आस मिल गया, आपका सहारा मिल गया। जब उसने आप आंदे कहे ना, आड़ै कोनी रहणा, तू ब्याह दी ठा दी, तू उड़ै रह, तो माँ उड़ै जांदी वा। ठीक सै बेटा, बस जांदी। अरे बेटा, नकटी टींगरी सै या, घणी मुँह ठड्डी सै, घणी लाडां में पली सै, बेरा मन्नै भी सै, पर इब आगे बेटा अपणा घर गृहस्थी आपां प्यार तै अपणे दिमाग तै चलावांगे। माँ, एक काम कर, इसने दो चार दिन एक बार राख ले, तेरे धोरै बिठा के प्यार तै समझा, प्यार तै समझा। ठीक। अर घणी ना करी तो या जाके इनका घरां, अर मैं चल्या जाऊंगा बाहर, अर इस घर का लाग जाएगा ताला। ना बेटा ना, नू ना बोल। मैं के करूंगी बहू बेटा बिना? अर आंगण बीन बीणा हो जाएगा, अर मेरी खराब माटी हो जाएगी बेटा, तमने बेरा, मैं थारे बिना जी सकूं सुखी इस घर में? ना माँ, मैं भी न्यू चाहूँ, मेरी ननद का घर बसे। हाँ बेटी, समझाऊंगी। खोड़िए में किमे कोनी, रोज रोज की राड़ घर में बरकत भी ना होवे। ठीक सै। माँ, मन्ने तो हो वार, अर मैं जाऊँ खेत में। ठीक सै। ठीक सै बेटा। अरे माँ, ठीक सै, समझा के देख लियो उसने, अर मैं चाय बना लूँ, चाय पी लियो आप। घर छोरियां खातर बहू बेटा का ढूंढ ना बिगाड़या करें सैं। मैं तो ना चाहूँ अक मेरे बेटा के घर का ताला लाग जा। आए, किसने रोवै सै? क्यों डिडाण लाग रही सै, हैं? खुद ने रोऊं, मर जाऊं ना तो पैंडा छूट जा मेरा। कद आओगा वो दिन, अक तैं मर जाएगी? माँ, तू भी। हाँ, क्यों म्हारे घर का ताला लगवाण लाग रही सै, हैं? बहू फांसी खाण तैयार हो रही सै, मेरे तो बेटे का घर मुंद जाएगा, कड़े ब्याहूंगी, ये तो ब्याहण जोगा भी ना रह रहा यो। और माँ, जब मैं मर जाऊंगी तो मैं तेरी बेटी कोनी? ए, कर्मां आळ्यां की बेटी मरै सै, अर इसा दिन आ जा, निहाल हो जा, मर जांदी तो रांद कट जांदी। बात सुन ले, मैं न्यू सोचूं थी, अक टिक्की टुकड़ा खा लेगी तू, तन्ने तो बहू के छाती में पां लगा लिए। ठीक सै माँ, मैं चली जाऊंगी, अर कद्दे बावड़ के उल्टी ना आऊं, देख लिए चाहे। क्यों? न्यू क्यों ना कहे? ठीक सै माँ, चली जाऊंगी, सुथरी ढाल बसूंगी, अर जी करेगा जिब मिलण आऊंगी, हैं? माँ, नू तो मेरे पक्की जचै थी, अक तू मेरी कोनी कती भी, बस अपणे बेटा बहुआं की है। अच्छा। अर तन्ने वो रंग दिखा दिया अपणा। मैं दुनिया में या बात ना कुहाणा चाहती, अक बेटी के कारण भाई का घर उजड़ गया। बस माँ, इब क्यों इतनी सुणाण लाग रही है? चली जाऊंगी मैं, और ना सुणाओ इब। ठीक सै, सुथरी ढाल बस जाएगी। क्यों माँ, जब तो तू ए कहती अक इस घर में किल्ला में सबके हम तेरा आधा हिस्सा है, एकदम तो नू क्यूकर पलट गई फिर तू? जद दे दिया वो घर बसाण का ज्ञान, जो अपणा बसा लेती। मन्ने न्यू सोची थी, पीहर में आगी अर सुथरी ढाल रहगी अपणी भाभी के लिए रल मिल के। मन्ने न्यू ना बेरा था, तू भाभी के पाँव उखाड़ेगी। ना, गोली मार दी मन्ने तेरी बहू के, रह लिए राजी उन्ने के साथ। बस फालतू ना बोले, चिंडाली, टिकी रह ना, तो कोई दिन पैर पड़ जा अर अगले का भी नखरा ढीला हो जा, पर ना, तन्ने तो टीरी आले पां ठा लिए। मेरे बेटे के घर का ताला ना लाऊं मैं, कोई ऐसी निर्भागे माँ होगी जो अपणा बेटे का घर उजाड़ेगी। 300 बजा। तू? हाँ, मैं। के बात, खुशबू आ गई के? नौकरी लागते तन्ने बेरा पाट गया, नौकरी लागी उल्टी, हैं? वाह। नौकरी लाग गई? ना, मन्ने ना बेरा था इस बात का। और मेरे पे बहुत बड़ी गलती होगी जो मैं घर से पां ठा के चली गई। मन्ने माफ कर दे। नू किस तरह बेरा पाट्या तन्ने आज इतने दिन पाछे तेरे पर गलती होगी? कोई किसे का कोनी, माँ, भाई, भाभी, ब्याह के बाद सब पराई कर दे। छोड़, सही बात है, वो तो सब पराई कर दे, लेकिन तन्ने इतने दिन पाछे किस तरह बेरा पाट्या कि तेरे पर गलती हो रही है? आज माँ ने और भाई भाभी ने तीनवां ने मिलके मैं घर तै काढ दी। मैं कित जाऊँ, न्यू बताओ मेरे ती। तो नू बताओ ना, घर तै काढ दी। नू क्यों कहा कि मैं आज गलती का बेरा पाट गया, मेरे पे गलती हो रही है? वाह। ना जी, आज उनने मैं तोड़ के फेंक दी ना, तो मन्ने इस चीज का एहसास होया है अक छोरी ब्याहे पीछे उसका सासरा ही उसका घर हो है, चाहे वो गरीब हो चाहे अमीर, कम तै कम उड़ै वा दो टेम की रोटी तो खा ले सुख तै। और मन्ने माफ कर दो, चलो घरां चलांगे। किसका घर है? अच्छा, इब उड़ै तै काढ दी थी, तन्ने यो घर दिखण लग गया, जब कड़ै थी? यो तो घर सै ना मेरा। अच्छा, जब कोन्या था तेरा घर? जब तन्ने तेरे घर तै मैं काढ दिया उड़ै तै बेइज्जती करके, जब कड़ै थी? हैं? मेरे पे गलती हो गई। अच्छा? माफ कर दो। हो ली माफी। जाओ कित हो तो थम? मैं ऑफिस में जाऊँ, लेट होने लग रहा, और कित जाऊंगा? ना, घर ने चलो अपने ही। अरे ना, मेरी बात सुनो, मैं जाऊँ कित की, न्यू तो बता दो मेरे ती। मन्ने ठेका है, कित जाएगी? थारे बिना कौन है मेरा? जब सोचनी थी या बात ना, कड़ै जाएगी? ना, मैं ना जाण दूँ कित्ते भी। हैं? सवेरे गाल के तमाशा ना दिखा लोगां ने। थम इसा क्यों करो मेरी गैल? होगी गलती, कर दो ना माफ। अच्छा, वाह, मैं क्यों करूं? तन्ने करा, भूल गई? तो मैं जाऊं कित की? ठेका है मन्ने, कित जाएगी? कित जाऊंगी मैं? सुनेगी? मैं न्यू कहूं परे रह मेरे तै, हाथ बताऊं। जोड़ूं। मैं जोड़ूं था जब, हाथ कोनी थे के? अक पत्थर के थे हाथ? इबकै इबकै कर दो माफ, बस या लास्ट गलती है, आगे तो कदे कोई गलती कोन करूं, सच्ची कहूं। साइड हट इब। कित जाओ थम? बाबू कित है, मन्ने न्यू बताओ। सब घर ने है, लेकिन कित्ते जगह कोनी घर ने तेरे खातर, ठीक सै? परे हो ले, परे हो ले। बाबू धोरे जाऊंगी। बाबू, बाबू। प्रिया, तू? हाँ बेटा, के बात है? बाबू, मेरे पे गलती हो गई बहुत बड़ी, जो मन्ने यो घर छोड़ा, मन्ने माफ कर दो। उस टाइम तो बेटा तू मानी कोनी म्हारी कोई बात, तेरे ताहीं घणा समझाया। फिर बाबू? और उड़ै जाके बैठ गई अपने माँ बाप के, हैं? तो कौन से 5-7 साल हो गए मन्ने गई ने, 1.5-2 महीना ही तो होया है। और बाबू, मन्ने अपनी गलती मान ली ना। बेटा, तन्ने बेरा है कुलदीप ने आके मेरे ताहीं के के सुनाई है, कित ब्याह कर दिया मेरा, किसे आदमी में ब्याह कर दिया। के बात? उस टाइम तो सोचनी थी। देवर, मैं समझ गई कि ब्याह बाद बेटी का सासरा ही उसका घर हो है। अर बाबू, थारा बेटा कती भी ना मान रहा, वो तो न्यू कह लिकड़ जा म्हारे घर तै। भूल गई वो दिन, भाई नौकरी छोड़ी जब के कही थी, हैं? ठीक सै फिर, कह तो रही मैं कि मेरी गलती होगी। और बाबू, गलती तो सब पै हो है, इसका मतलब यो थोड़ी हो है अक रिश्ते खत्म कर दे। बेटा, तन्ने तो करे दिए थे सारे रिश्ते खत्म, तन्ने तो साफ कह दी थी, मैं नहीं आऊँ आड़े। बाबू, मैं आगे तै कोई गलती नहीं करूंगी, बस या गलती माफ कर दो। बेटा, कुलदीप ए माफ कर सके, मैं के माफ कर दूं? टाइम खराब करे तू, भैंस के आगे बीन बजाणा कोई फायदा कोनी, समझ गया? जिनने माफ करना वो माफ करेगा, म्हारे तै ना कहो किमे भी। ड्यूटी जा लिया वो तो। बाबू, तू समझाइए ना अपने बेटे ने, तेरी तो बात मानेगा ना। के समझाऊं बेटा, मन्ने तो खूब कही थी, जा लिया, बोड़िया ने लिया। न्यू बोला, मैं एक तो लाख तै जाऊं कोनी, प्रिया ने मेरी घणी बेइज्जती करी है उड़े। उस टाइम तो तन्ने कोई बात कोनी मानी उसकी। यार इब ड्यूटी गया है, शाम ने आ जाए है, फिर बात करांगे, थोड़ा ठंडा दिमाग हो जाने दे उसका। बाबू, वे ना माने कती भी, मन्ने करी थी उनते बात। इब गुस्सा में है वो, चिंता ना करे, मैं समझाऊंगा। तू जा घर ने भीतर, ठीक सै? देर आई दुरुस्त आई, कोई बात नहीं। इब तेरे दिमाग में तो आ गई ये चीज, भाई घर में ना कोई किसी की इज्जत ना करे। बाहण भाई कितने दिन पार ताड़ेंगे? चल, चलो, यो संकट तो मिट्या। कुलदीप आ गया बेटा? हाँ बाबू। रिया? ये गई कोनी गई बात? कित जाओगी भाई तू? हैं? ब्याही कोनी आ री बेटा इस घर में? तन्ने भी इसकी मेर आगी है बाबू। बेटा, मेर साची आवै सै। तेरी माँ नै मरी नै कै साल हो गए, मन्नै बेरा जो मेरे बणी सै। तन्नै तो न्यू लागै है। फिर इसने जो बनाई अपने में। कोई बात नहीं, इंसान तो गलती पाछे टिकड़े पाथ पाथ के खाए हैं। तो के जुल्म हो गया बेटा, पाथ दिए तो के बात होगी? और कौन से 5-7 साल पो के खा ली, 1.5-2 महीना ही तो होया था गई नै। तू ना बोल बेटा। अच्छा, ये भी जबान खोल लगे। अरे ठंडा हो ना बेटा। ऐसा है। कोई बात नहीं, इंसान पाछे भी न्यू मेरा लुगाई सै, फिर भी खुद पो के खावै है। डूब के मरण की कार सै। अरे मन्नै 10 साल, 20 साल तेरे ताईं खुआए हैं बणा बणा के, मेरी भी तो हिम्मत ला ले। जब बेजी रहो बाबू। बाप की बात तन्नै भी बणा के खाई, फिर हम भी बणा के खावां। कोई बात नहीं, गलती होगी, बालक सै। आगे तै कोनी करूँ कदे भी इसी गलती। भाई, मेरे कारण हाथ जोड़ूं बेटा, इस घर नै बसा रहने दे। लोग न्यू कह देंगे, के करी बहू छोड़ दी उड़ै, न्यू कोनी बेरा भाई आप तो रही थी। पड़ोसड़ी सी भी पे है, ले बहू कित गई, बहू कित गई। काम तो सै बाबू इसके, देख। बेटा, मैं किस किस नै जवाब दूं? तेरी मर्जी है बाबू, तू जिस तरह। हाँ बेटा, घर की लक्ष्मी हो यार, कोई बात नहीं, गलती हो जाए इंसान तै। और बेटा, हमने दुनिया देख राखी है, कोई किसे का कोनी। मैंने तेरे तै बता दी थी उस दिन, भाई माँ बाप कितने दिन डांटेंगे? कोई कोनी डांटे। अपना घोंसले में होगा, सवेरे पक्षी लिकड़ जां ना घर तै, वो भी शाम नै अपने घोंसले में आते हैं। अर ये तो इंसान सै। ठीक सै बाबू, ना, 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 हाँ। कर ले तू। ठीक सै बेटा, न्यू ना करे, अपना संभाल काम। देखे दुर्गति हो री मकान की। लुगाई का होया करे घर भाई, मर्द कमाण का होया करे। कर दो ना माफ। कर दिया माफ, और के करूं? पाँव पकड़ूं तेरे? जा तू काम कर ले, माफे है, कोई बात नहीं। धणी भी रहम सबर होया करे, धमकाया नहीं करे, ठीक सै ना? कोई बात नहीं, इसकी अकल लागी, ये बाली न उल्टी। और बावला मन्नै और रुआवै गेली।